गुरुर् मारी सामकी माता, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। हरिश्चंद्र तांडा माळाकोळी ये सुंदर परिसरे माईती एक समाजेर भूषण, वा, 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 वा। समाजेर खंबीर नेतृत्व गजाताणी, बंजारा समाजेरो नाम वा, वा, वा। लौकिक करतेताणी, महाराष्ट्र भूषण कोनी भारते माईरो, वा, वा। गोरमाटीरो एकमेव एक प्रेरणास्थान, एक प्रेमेरो नातो रकाडताणी चलेगो। वा, वा। कैलासवासी दिगंबर रामसिंग जाधव। हाई मामासेन छोडन चलगो, ये निमित्तेती आजेरो कार्यक्रम छ। वा, वा, वा। लार उर्वरित रेगी जको जनसंतती केरेचा। केरेचा बापू। दी सुंदर असे सुपुत्र। तीन बेटी। वा रे वा। कोनी का? हा वा। संतोष दिगंबर जाधव आणि सचिन दिगंबर जाधव। जाधव। करताणी आजेरो कार्यक्रम ए नगरीर माई। वा, वा। अबे लोगो बोले जको सुंदर असे महात्मा। बंजारा भूषण, बंजारा गायक। वा, वा। हमारो जुनो कविजन। हरिभक्त पारायण हमारो देवीदासजी महाराज नंदू तांडा। ओज तरीकाती ये जागे स्नेही मारो सदोगदी पाटीशी रेवाळो परसरामजी महाराज लिंबोटी। येज परिसरेमा आवर्जून बलामेले हमारे बंजारा समाजेरो भूषण असो कार्यकर्ता भी केतु आवचो ना, आणि महाराज भी हमारो अभयजी महाराज परोटीकर। वा, वा। सुंदर असे महात्मा ये जागे पर उपस्थित छ प्यारे भाईयो। प्रभातीरो कार्यक्रम हमारो माऊली महाराज भगवानगड। हा, वा। सुंदर असो कीर्तनेरो कार्यक्रम ये जागे पर। ए भगवंता हमार मायरो एक प्राणी, एक पक्षी तार कन आवगो छ, ओन कोई आचो स्थान आच जागा मळणू। वा, वा। हाई तार चरणी प्रार्थना करताणी कार्यक्रम सुरुवात करेर छ। हा, वा। कोनी का? वा, वा। शेर पहिलो असो छ राम। हा, बापू। की मनक्या जन्मेन सेज आमेलेचा। आमेलेचा। पण एके टेकडार ऊपर रेन। वा रे वा। एके खेडे गामेन रेन। रेन। गाम तो पर रेगो, तांडो वर रेगो। हा, हा, हा। कोनी का? वा, वा। आस निर्मिती करेवाळो। हा, वा। जेर भरोसेर ऊपर हमारो संसार छ रे। छ, छ, छ। आता हजारो ठेकेदार, हजारो शिल्पकार, हजारो मिस्त्री बेटे हुए। वा, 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 वा। कोनी का? हा, वा। जसो एखादी बारक्या बालबच्चान भूक लाग जावच, तरस लाग जावच, पाना परायन याडी रेन, याडी खेतेम रच। रच। जो आज हमारो शेरो पोशिंदा, हा वा। शेरो महात्मा, वा, वा। शेरो योगी, शेरो करता करविता बापू। कोनी का? वा रे वा। छोडन चलगो। चलेगो। सारी समाज बेसन छ। हा वा। अरे हजारो मनक्या जन्मन फायदो छेनी। छेनी। आसो एक व्यक्तिमत्व। हा वा। करन। वा, वा। बंजारा समाजेरो भूषण कर देताणी चलगो। वती मात्र मंडप ठालो छ। वा। आत्रा केताणी कार्यक्रमेन सुरुवात करूचू। कोनी म कोई ज्ञानी कोनी, पंडित कोनी, विद्वान कोनी। वा, वा। रातदाड देख मेले छो, रातदाड म तो कोनीच केरो तो कार्यक्रम, पण कार्यक्रम आवगो छ। हा वा। कारण म काई ज्यादा बोलेवाळो छु। हा वा। भक्कम काई महाराज बोलेवाळ छ। वा। कारण मज पामराशी काई थोरपण। पायी चव्हाण पायी परी के लागो। शेर चरणे नतमस्तक होतो यो कार्यक्रम सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। वीणावाळी माओ वेलो। सेवा ओ जे ताय तारे घर पाय। चराचरे म वसेवाळ आदिमाया शक्ती जगत जननी मातोश्री। हा। सुखी के तो सब साथी, दुख में ना कोई, दुखे माईती पार लंगावेवाळ तू छी करताणी जाधव परिवारेर उपरे मोटो संकट छ। हा, हा, दुखेरो पहाड छ या। कोनी का? वा रे वा। भजन तो हनु केरे, साधु संत हनु के मेलेच विला। हा बापू। जे जे लिहिले संचिती, ते न चुके कल्पांती के लागो। जते ताणी मनक्यारो कार्यकाळ छ। हवा। जते ताणी मनक्यार। हा। लखमेलोच। वते ताणी मनक्या। हा, रेवाळ छा। कोनी का? वा रे वा। आपणेन भक्कम वाटच। हा, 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 चार दन आंग रेणो। पाडेर आंबा लार पडगे। हा, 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 आचो आंबा लगेच पडजा महाराज। आचो आंबा? हा, लगेच पडजाच रे। अन आब कसेर छ? हा, या आचार्य लगे महाराज। हनु। आचेन कोई खाल। हा, हा, हा। जे खाटो छ नी, हवा नी। दात चीच मारच करन कोई लेरे कोनी, वोन आचार्यन एक सालेर 12 महिना लगू पडरच। पडरच। भगवान आपणे मायरो आचो आंबा तोडलेगो। हा, हा, वटालेगो रे। वटालेगो। हवा। तमनेन हमनेन रेणोच काई विला। हा, सेन जाणोच बापू, पण टाइम टाइम छ ना। कोनी का? वा रे वा। एक दन सेन जाणोच। हा, हा, पण टाइम अलग छ। टाइम अलग छ। हवा। कोनी का? वा, वा। टाइम अलग छ रे। कोनी का? वा। पण वो भरोसे जा मत। हा। को कना केर खोका मायरो बोका वड जाय। हा, हा, काई। एरो पत्तो छेनी, एरो पत्तो छेनी। राम कृष्ण हरी रे नंद लाला ओ, पंढरी रो पांडुरंग रखवाला। लाल राम कृष्ण हरी रे नंद लाला ओ, पंढरी रो पांडुरंग राव केवला। राम कृष्ण हरी रे नंद लाला ओ, पंढरी रो पांडुरंग केवला। बोल राम कृष्ण हरी रे नंद लाला ओ, पंढरी रो पांडुरंग राव केवला। सेज भजरेचा। हा। कना भजाचा? हवा नी। दुकेम काचा दुकेम। हा। म भगवानेरो काई कीदो तो का? हा, हा, पण सुकेम देख, सुकेमा। टाइम चालू। भगवान तो हनु केरो छ। हा, हा। सुख के तो सब साथी। अरे दुख में ना कोई के लागो। दुखेम कोई रे नी। हवा नी। पण तार कर्तबगारी जर आच री, हवा नी। तो दुखेम साई वेजायु। वेजायु के लागो। आपण हाऊ कोनी के रे। हा, हा। राम कृष्ण हरी रे नंद। राम कृष्ण हरी रे नंद लाला, पंढरी रो पांडुरंग राव केवला। जनानर काळ आयो तांडेवाळ लाये। ए टाळ। झोले पछोरीन देख बंधाये। रुडी रुडी आन जेलो ताला ओ, पंढरी रो पांडुरंग केवला। बाल राम कृष्ण हरी रे नंद लाला ओ। पंढरी रो पांडुरंग राव केवला। भजन्या जरी भजन किदो, हा। ओर लार काई येम रे नी वाटच। हा, बकम रच महाराज। ओ। तू बचगो आबाल। वो दोई चारी बेटे ते कच। वा, वा, वा। वो चा पीन बोलन डिग्री आहे कच। हवा। ये भजन्यावर काई खरोच कच। हा, हा, वसो काई रे नी। पण वो हार्द कना करच? हवा नी। जना कोई खटक जाय नी। हवा नी। लगाव गणेश महाराजेन फोन। हवा। लगाव देवीदासेन फोन। वा, वा, वा। लगाव परसरामेन फोन। हवा। लगाव अभयेन फोन। वा, वा। आणि सुख आव जाना कच दाढी सांभाळ रे छा नी। हवा नी। पर काई खरोच नी। हवा नी। दाढी सांभाळ रे छा नी। वा, वा। अरे पण असो हिरो छेनी रे। हा, हा, कसो? हो? हा, हा। शिष्य छू मामारो शिष्य। बराबर, हाय वात खर छ महाराज। हाय वात मात्र खर छ। आज पेट जर भररो व्यू। हा, तो मामार जीवे प। खरोच छ महाराज आई। काम जर चालरो व्यू। हा, तो मामारे जीवे प छ बापू। वा, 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 वा। अब केज वाळो छु दुसरी फेरी, मामारो न मारो काई नातो र। हवा। अन कत कत काई कर मेले छ, इतिहास गाय सारू जा मेलो छु। हवा। पोथी पुराण दाढी छ, पण मन जत्रा केतु आय वत्रा केर कोशिश कररो छु। वा, वा। की मनक्या जन्मे मान। हवा। एक झिरो माईती हा, हा, हा। विश्व निर्माण करेर ताकद जर भगवान दिनो विय, हा। तो एकमेव बंजारा समाजेरो शिल्पकार, हा, हा, हा। सन्मानित शिखर शिल्पकार कला संच वा, वा, वा। हरिश्चंद्र तांडा। वा रे वा, वो म्हणजे हमारो दिगंबर मामा। वा रे वा। कोनी का? हा। हाई काम किदी जनान मालम र। हा वा। जनाबाईन मालम र। हा वा। की मन लोक भजन करेच। वा वा। भजन करी केरेच। हा वा। कीर्तन करी केरेच। केरेच। कोनी, पांडुरंगान घर घटी पिसारोच, वात खर छ। हा। पण लोक केला हा। ई भगवान काई वेंडो छ काई केलागो। हवा। येर गंज छेनी, गोत छेनी, कोई छेनी। वा, वा। घरान केलागो घुंगडी घालन वरे सोवरो छ। हा। अरे काई महाराज कामेरो छ। हवा। कोनी का? वा, वा। छोरीन कलंक लागो महाराज। लागो। लोक केलाग येर देखन। हा, हा। हमार संसार मारी छोरी बिगड जाय। बिगड जाय। येन रकाडो मत। हवा। बराबर महाराज। सुळेप टांगे रे। टांगे। पण भजणू काई? हा, हा। रामकृष्ण। बांधे खांबे न ले जाना। जेरे रोपेला दिने हाते मा। वा, वा, वा। ए बिना जीवनेरो किदे। रामकृष्ण हरी रे नंदलाला। करन येन भारी आचो केगे रे कवी। हा, केगे। तू तार जीवनेन घडायवाळो छी। हा, हा, तू तारे जीवनेरो शिल्पकार छी केलागो। तू तार जीवनेन घडायवाळो। हा, शिल्पकार छी। शिल्पकार छी। वा रे वा। तार जीवनेन आकार देवाळो। तू छी, तारे हातेम तारो जीवन छ र, पण कु वागेर छ आपणे हातेम छ बापू। कु वागेर जको? आपणे स्वतःरे हातेम छ। कोनी का? हवा। एक मनक्या। हा, हा। भाटा कंती। हवा। एक मनक्या। हा, हा। भाटा कंती। वा रे वा। देव बोलेर मूर्ती बणाव छ। बणा सकच। अतरी कला भगवंत ओरे माई दे सकच महाराज। हवनी? लोक केरेच भाटा छ। हवा। बूट घालेन ऊपर चढ जारे छ। वा, वा। वोज भाटान फोडन। हा, हा। आकारेम लान। हवा, वोर मूर्ती बणा सकच। मूर्ती बणा सकच। वा रे वा वा। हा? हवा। आवडा मोटो कारखानो घडाव छ। हवा। अरे आता ही आज जर दिटे। हवा। अब केन पुरेनी। पुरेनी वा। असो एक भाटा छेनी। हा, हा, की डिगू मामार हात लागो कोनी वे बापू। हवनी? असो एक घर छेनी। हा, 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 डिगू मामार हात कोनी लागो ये होन। असो छेई रे। आस एक माळा कोळी परिसर छ। वा, वा, वा। की वर हातेरो एकांदी शिष्य छेनी। हा, बरे बापू, वा, वा। बराबर। पण तू, हा। तू कसो छी? वा, वा, वा। बराबर। तू हा। कसो छी? हा, हा। हाई स्वतःर जीवन जाणन दे। देख। तार जीवनेन घडा। हवा। तार संसार घडा। घडा। प्रपंच घडा। वा रे वा वा। अरे कधीतरी आचेर संगतेन बेस जावा। हा, आचो बण सकाचा। आचो बणाचा। वा रे वा। हा? हवा। वाईटेर संगतेम गे। हा, वाईटच बणच बापू मनक्या। कोनी का? वा रे वा। अब कुणी विला तोन काही मालम छेनी इतिहास। हवा। आधे आधे घंटार टाइमिंग छ। वा। भलती गडबड कर रे संयोजक। हावनी। वंदून मालम छेनी, रात घणच हुजी। हा, वंदून काही चूक छे महाराज, वंदून वाटलो टाइम सुरू लाग जाणू कार्यक्रम। कोनी का? हानूच। हानूच काय? हवा। तोन मालम छे गणी आमेलो छ। हा, मस्त आमेलो तो आत। मस्त आमेलो जी। हा। आता हा। आमेले जको महाराज सुंदर असो बोलेवाळ छ। हा, मस्त। म कोनी केवाळो, म बोलेवाळो छु करन। हा, वसो काही छे बापू। पण हा। जीवन जर घडायर विये, हवा। तो आचेर संगतेम चाल, आचेर संगतेम। चालेल। पेलो गाव रो गौरी रो श्याम। पेलो गाव रो गौरी रो श्याम। पेलो गाव रो गौरी रो श्याम। आयो। साधू संत के, आधी म्हणावे गण, नंतर भजन कीर्तन। हा, हा। भजन कीर्तन कशासाठी? अवगुण शुद्ध होण्यासाठी के लागो। कारण गणेन हाक मारताळी कार्यक्रमेन हा, सुरुवात करा बाबू। सुरुवात करेर छ। वा रे वा। बाबू, हा वा। निर्गुण निराकारेरो तारो आकार छ। वा, वा। वो माईती आकार लायवाळो तू छी। छी, छी। कोनी का? हा वा। कारण साधू संत ऋषी मुनी योग्या देवादिदेव हा। तार नामेर चिंतन करच। करच। छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद, 14 विद्या, 64 कला। हा, हा। जेरे कन छ, हा वा। वोन म्हणजे गण कच। वा, वा। अन तू सेम भरान उरगो जको छी। हा। कारण तोन हाक मारन कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन। सुरुवात। जीवन मळो सोने सरी। जीवन मळो सोने सरीको। चले जाया रे। वा भाई वा। परन कोनी आया रे। परन कोनी आया रे। जीवन मळो सोने सरीको, जीवन मळो सोने सरीको, चले जाया रे। बोल, हा, बोल। परन कोनी आया रे, परन कोनी आया रे। शूरवीर वेतो रे बंजारा भूषण। वा, वा। नाक डोळा कान देखो मुझेरो तान। डोळा कान देखो मुझेरी शान। नाक डोळा कान देखो मुझेरी शान। भुला कोनी रे। कोनी आया रे, परन कोनी आया रे। ए छोरा, मनक्यान देखेन फक्त काई रेगो? हा। बोली भाषा बंद वेगी। हा, चलेगी। बा नामेरो शब्द खुटगो। खुटगो रे, खुटगो। बा नामेरो शब्द खुटगो रे। लार रेगी याडी। याडी। पण एक, हा। एक संसारेर माई हा वा। दी बळदेर। हा। एक बळदेर जोड। हा, हा, हा। आणि एक लार गाडी। गाडी। गाडी माईर एक चाक। हा, चलेगी बापू। तुटगी। तुटगी रे। आग जमी पडगोच मारा। पडगोच। पण वोन हातभार लगाय सारू। हा, हा, याडी लार पुटे लार छ र। पुटे लार छ। हा वा। कोनी का? वा, वा। नाक डोळा कान देखो मूर्तीच छान। वा भाई बोल। मुशेरो आकडा तावदार वोन। हा, भुला जाया रे। परन कोनी आया रे, परन कोनी आया रे। 14 दनेती हाक माररेचा। वा, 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 वा। 14 दनेती हाक मारेचा। तळमळ कररेचा। हवा। बा। हा। मामा। वा, वा, वा। एक वेळा आजो। हा। आय? आय नी बापू। चलेगी, टाइम चलेगी रे। ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल। पण माती आड गेलेला माणूस पुन्हा दिसणार नाही के लागो। पुन्हा आवळो कोनी रे, आवळो कोनी। हवा। जते ताणी छ वते ताणीच। हा। मारो, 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 मारो छ। वा, वा, वा। कोनी का? हा। आता VIP मंडळी सेज बेटीच। बेटीच। केरो नाम लून, केरो न लू। हवा। वेळ छेनी। हवा। हनु। हा। मन वाटरो छ। वा, वा, वा। कारण ये मंडळी माईती। हवा। मामा चलेगो। चलेगो। मामा। चलेगो बाप। कोनी का? हवा। कारण हाई जीवन। हा। पुन्हा छेनी। छेनी। जीवन सोने सरीको छ। हवा। चले जाया रे। हा, हा, फरन कोनी आया बापू। एक एक येवनीन कोटा कोटी फेरा। एक वेळा मळो छेन मनक्यारो तारा। एक वेळा मळो छेन मनक्यारो तारा। एक वेळा मळो छेन मनक्यारो तारा। भुला जाया रे। परन कोनी आया रे, परन कोनी आया रे। एक एक येवनीन कोटा कोटी फेरा। शाबास। कवचित लागे बापू मन वारा। कवचित लागे बापू मनक्यारो वारा। कवचित लागे बापू मनक्यारो वारा। थोडा जाया रे। परन कोनी आया रे, परन कोनी आया रे। कत खादो कत पीदो रे बाबा। वा, वा। हाक मारताणी वेरे सारी बेजार। वा रे वा वा वा। आज जर आतरे वेतो। हा, आतरे आलो रे महाराज खुर्ची घालन। खुर्ची घालन। आतरे आलो रे। अबे ताणी दम कोनी पडेवाळो। हा, काई कार्यक्रमेम देख मेलो, कार्यक्रम हे सोई डुगु मामा हलतो तो कोनी बापू। हव। करता। हा। करविता। वा रे वा वा। चालता। हा, चलविता। कोनी का? वा रे वा। जेन दुःख छ। हा, ओन कळच बापू दुःख। छाती काढन आंग हुबरेवाळो मनक्या। हव। तमार हमेर माईती चलेगो। चलेगो। एक आवाज काने पडगो। हव। तांडे माईर कवडी वात रे द। रे द। कवडाई गुना वे जाय द। वा, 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 वा। वन जर परतफेड करेवाळो मनक्या। हा। आज आंगणेम छेनी बाबू। छेनी। छेनी रे। वा, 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 वा। तमार हमार, हा, काई वाट छ रे? काई छ? हा? हा। केर छ रे खेत भिया, केर छ रे वाडी। केरो बंगला, केर छ रे गाडी। केरो बंगला, केर छ रे गाडी। केरो बंगला, केर छ रे गाडी। छोड जाया रे। परन कोनी आया रे, परन कोनी आया रे। आव जको पै पामण केरेच। वा, वा। आव जको गणगोत केरेच। केरेच। रोडे पर्यंत जारे जको केरेच। वा, वा, वा। अबा, बा, बा, काई कारखानो रे। हवा। अरे काई माटी रे। हा। वसो तो ये आपणो कतीतरी केणो। हवा नी। अरे काई मनक्या वेतो रे। वा, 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 वा। हा? हवा। वेतो। वेतो। वेगो। वेगो। अन बापू छोडगो। छोडगो। मामा। हा, छोडगो। छोडगो। पण लार तळतळ करन कीर्तिरूपी मनक्या उरेर विये। हा, तो डिगू मामा सरी कार्य लागच रे। कार्य आछे लागच। हवा। कार्य आछे लागच। आछे लागच। वा रे वा। ओर घर मुंडाग। हा। असो कारखानो रच। वा, वा, वा। पुण्य ती भूमी। पावन ते देश। तेथे हरीचे दास। जन्म घेती, केलागो। करन वो घरियाणेर माई असो वीर। हा। जन्मेन आवच। आवच। कोनी का? वा, वा। ओर एक बारक्यास वात छ। हा। ओर मुंडेर लेंगी छ रे। हवा। आतेती कोनी की आप घणो काई बकम छु, विला विषय म लकमेलो छु। हवा। काढेवाळो छु। हा। वेरोरो वेराळू रे। हा। एक वीर जन्मोच। वा, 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 वा। कोनी का? हवा। चाले पच लेन दकाळ देन कार्यक्रमेन, हा, शेवट करदा। हा। कोनी का? वा। कारण हाई लेंगी पुन्हा बोलेवाळो छु। हवा। टाइमेरो बंधन छ। वा। आतेती कते ताणी गे, कत कत लेंगी घाले। हा। आणि मन बोलेर भाषा काई रन मन गाळी काई देतो तो मार मुन म केवाळो छु। हवा। अरे हमारी दया रे दातारे। राम राजी बासे। साहेबे कार्यान। पोरावाळे। अत्रा बोलून कार्यक्रम थांबू। जय सेवालाल, जय।